दंतेवाड़ा म भारतीय जनता पार्टी के चुनाव प्रभारी ह पार्टी के घोषणा पत्र ल करिन हवे जारी। किहिन कि स्थानीय जरूरत के अनुसार दूसर संकल्प पत्र भी जारी करे जाथे। भारतीय जनता पार्टी के प्रदेश पदाधिकारी मन अब अलग-अलग जिला में जाकर के पार्टी के प्रदेश स्तरीय घोषणा पत्र ला पत्रकार मन के बीच में साझा करत हें, जेकर से जनता तक घोषणा पत्र के प्रमुख बिंदु के जानकारी साझा करे जा सके। यही कड़ी में भारतीय जनता पार्टी के दंतेवाड़ा इकाई डहार ले आज प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से नगरीय निकाय पंचायत चुनाव के घोषणा पत्र अटल संकल्प पत्र जारी करे गिस। दंतेवाड़ा में चुनाव प्रभारी और पार्टी के विशेष पदाधिकारी श्रीनिवास मद्दी ह किहिन कि अटल संकल्प पत्र में स्थानीय स्तर में जनता के जरूरत और मांग के अनुसार घोषणा पत्र में वो सब बिंदु ला शामिल करे गे हे, जेकर से जनता के जीवन में सुविधा ला बेहतर बनाए जा सके। प्रेस कॉन्फ्रेंस में जिला के चुनाव प्रभारी भाजपा नेता श्रीनिवास मद्दी ह किहिन कि जल्द ही एक स्थानीय संकल्प पत्र भी जारी करे जाही, जेमा दंतेवाड़ा के जरूरत के अनुसार अलग-अलग विकास कार्य के घोषणा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।